शांती, गोरमाटीम उजळणी। वा। शाळा शिकेर विये तो एक एकंती सुरुवात करू लागस। ओन मराठीम कच उजळणी शाळा शिकेर। आणि गोरमाटीर खर उजळणी आतेती सुरुवातच घरे कंती। पच रातभरो चलायवाळ आज ये घरेर उजवणी रूप येन दी अर्थ होच। कारण गोरमाटी ज्यादा शाळा शिके कोणती। अब सताटेक महाराज तो शिकायच वास। हॅलो। थोडा। ये घरेर माई रे सारू सुख समाधान आणि श्रद्धा लागच, शांती लागच। जसे प्रकारे ती 8 वाजे कंती सुरुवात वेगोच महाराज कार्यक्रमेरो आणि तांडेवाळ बी भक्कम साथ देरेच। हा। विशेष करतानी महिला मंडळ आजेर कार्यक्रमेम उपस्थित ज्यादा। मन वाटच आता बी आरक्षण लागू हे जावच कांई को। उषाबाई आवगी करन केते बराबर। नी तो मई वर्षेर माई कमीत कमी दी वळा ये तांडेन आयो, पण आतरी महिला मंडळ कोनी दकाई। म केरो मार मामा नानार तांडो छ। आयो भाणजो किये, कोई भाई किये करतानी म कसे गोळा विये। पण आज वेगळो दखारो करतानी येई मन आदरात वटाडेच। म एकच वळा बोल्याळो छु। आय? पण एक येन लग जाय नी, समदी समदी ये भळतानी। हनु छे कांई? ठीक छे, आप कुण कुण दछ जको देखा। असो आजेर कार्यक्रम घडान लायवाळ येन साधू संत प्रमाण दछ महाराज। घर असावे घरासारखे, नको तेथे भिंती। वा। प्रेम, घर असावे घरासारखे, नको त्या नको नुसत्या भिंती। हा। तेथे हवा प्रेम जिव्हाळा, नको नुसत्या नाती। वा, वा। नुसता नातीती गोळा वेपेक्षा एकमेकेर माई प्रेम चाय, माणुसकी चाय, एकमेकेर बदलेर माई दया चाय। आणि ईच हमार घर शिकावच हमनेन करतानी हमार प्रेमी बाबाराव तोळारामजी राठोड ई सुंदर अशे प्रकारे घरे रचना किदो। दोई बेटा बोडी वन साथ दिने आणि जो सपनो साकार करे सारू महाराज, ये जीवनेर माई तीन वाते आवश्यक। रोटी, कपड़ा और मकान। घर, पेरेन कपडा अन खायेन बाटी। ये तीन वाते वेगी नी, गोरमाटीन कुणशी वातेर ज्यादा लागे नी। पण आब एके छोरान जर दिटे तो परभाती कंती सांताणी जर गणित काढे, ताराचंद राठोड। सुरुवातीन उठते बराबर चहा कंती सुरुवात वच महाराज अन दारू पान थांबच। साशीची येरो बेरीज मारती महाराज तोन कळच काय? पछ तुन बंडू महाराज पुन्हा हिशेब लगाडो। म के दिनोच वतरा। तो आजेर कार्यक्रमेर उपस्थितीर माई हमार से आदरणीय उत्तम महाराज केरवाडीकर, साहेबरावजी महाराज गोदावरी तांडा, सीतारामजी महाराज, कारण नामे बदले आमचे भेन कांई। तांडो बदलगोच पण नाम बदलो कोणती का आजी पुन्हा झलपडी येतो कांई किया। तो गिनू भाई सुंदर प्रकारे ती पुनार फेरीम नाई नाचेवाळोच। आणि येनुन साथ दे सारू हमार तमार शेर परिचय किसन महाराज। कारण संप्रदाय मावगो करतानी गोरमाटी समाजेर माई थाळी वजाव, तबला वजाव, झील बोल, वरवर पद्धती ती करतो चलो आवच। राजू महाराज खपाट पिंपरी बर आवगोच पण पाट पाट नंबर लागिये। महाराज ज्यादा वेगे। हमार उषाबाई आणि बंडू महाराज तमारे समोर जो चरित्र मांडे, जो विषय केछ, वर माई कांई कांई लाभच पुन्हा धुंडलो तमार तम। आणि शेवटी बारी मारे समवायचं, जतरी वेळ मळीय, वो वेळेर माई सेवा करेर भगवाने सामू प्रार्थना, विनंती, अर्जी, अरदास करू छु। हमार नामदेवजी महाराज छ, मारुती महाराज छ, सेहेन आवगे छो आणि सामळेवाळे बी भक्कम हुशार लोक छ वेन काय। किमी फेकते जाओ मत। बेटे जको ज्यादा हुशार छ, किमी फेकते जाओ मत। आणि फेकेपेक्षा थोडाशे को आपण जतरा कळच वतरा केर प्रयत्न करा। समाजेन जागृत करेर छ आपणेन, हुशार कोनी। जागो वेई छे। आणि जागो करताणीन ये समाजेम कुरेर छ। अतरीच वात केच करताणी भगवाने सामू प्रार्थना छ। सेवा बणो ब्रह्मचारी रे। आहा। धन्य शक्ती वु गुरुदेव मा हाते माई लगी देवी रा। उभो नंदीरे बीचम पुरुषेर बणायो श्री रे। भर मुठी खादो रे। गुरु प्रेमदास मार तुकारी। सेवा बणो अमर रे। गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर देवो महेश्वरा। गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुभ्यो नमः। बोलो सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। पवन सुत हनुमान भगवान की जय। श्री सत्यनारायण भगवान की जय। भोलेनाथ भगवान की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। परम पूज्य रामरावजी महाराज की जय। गुरुवर प्रेमदास महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतों की जय। तोन हाक मारू भरोसळ माव हात। तोन हाक मारू विराटळ माव। हा, हा, हा। चल, चल। ये आजो, आजो मा दर्शन देजो हे। आहा। ए वाघेवाळी मावे हारे गजराया तर। ए हात जोडू जु आता याजो हे। ए वो डांगळेरी माव हाले गजराव। तोन हाक मारू सरस्वती मावे। आहा। वारे, वारे। ए बासारेरी माव। आहा। मारे वाली पगालया सन हे हो रा। ए देवी माँ, ए वीणावाळी माव हाले गजा। तोन हाक मारू माऊरेरी मावे। ए पोसेवाळी मावे हाली गजा। ए अर्जी हमारी मर्जी तारी रो। ए जलम दिनी मावे हाले गजा। बोलो सेवालाल महाराज की। हो, हो। कतरा स्पीकरे माईती जोरेती आवाज किदो तो कोई सुते विये तो जागे वे जाय। वा, वा, वा। धन्य छ त्या दशरथ महाराज। वा। मन वाटची ये लोक जागे हेवाळ छे। आहा। एक मुसलमान आलडा तो 12 गामेन शिरशिरो मुसलमान आलडाणू शिरसाळेर जागो वे जाव छ महाराज। वा। टाइम 5 बजे, राईट बरोबर अल्लाहु अकबर कछ महाराज। कोरी खोरेर कीर्तनेर माई पुंडलिक वरदे हरी केते बोला केन उशीर छ। हा, हा। ए परेर पर झल्ल छ। वा। गोरमाटीम कतराई को तमन काही बी को महाराज। आ बंडू महाराज निकळो ढूंढेन। कुण केरो गुरु, कुण कत जन्मो, काही लेणो देणो छे चा, ये लोक आयतो खायवाळ छ। जे माल तयार छ, फक्त कू खायर छ, येनुन अतरा शिकाव, अतराच शिकाव। कारण ज्यादा शिकार करछे चा एक घणे आंग जाय जवायच। आहा। अब ये जन्मन बुडा मरेर लार लागेच न अब येनूर होटो जर खोद खोदन काढिया। आहा। उंबर महाराज खोदन काढे ते अब लाभेवाळ छेचा। ए सेवा भाया, आहा। ए हमारे समाजेन सद्बुद्धि द, आछे विचार द। वाह। कारण तू हमारो भगवान, तू हमारो भगवान। ए सेवा भाया ओ समाजेरो दे। ए वाह, वाह, वाह। ए सेवा भाया ओ समाजेरो देवा। ए मोतीवाळा ए समाजेरो देवाचा। ए आईवाळा ओ समाजेरो देवाचा। ए गोर समाजेम जन्मा लीदो। बाई बादरो काला खानो सेवा भाया ओ। समाजेरो देवाचा। ए खाडूवाळा ए। समाजेरो देवाचा। ए भीमा धरमणी रे बाळक। यो संकट दूर सेवा भाया ओ समाजेरो देवाचा। सेवा भाया ओ समाजेरो देवाचा। हो, ई सेवा भाया समाजेन जागृत करे सारू, वाह। समाजेन दिशा मळान दे सारू, अंगाड्या आपणे हितेन जागी छे महाराज। अन जेरे बाद लोकुन जगाई छे। हा। काई काई मनक्या निंदेमच खप करेस। वा, वा। जो सामळेवाळ बेटेच खरो सामळेन छे जमीन काई सीताराम महाराज। ये निंदेमच खप करेस, उगा सामळणो करन सामळ रेस। वा। एखादी कार्यक्रमेन न आवा, तो घरेवाळो बाबाराव सवार काई कचन काई नको, आपणे ओडी आव कोनी पुन्हा। Hello, hello. दुसर वात, हॅलो। अब ये इमे तिमे, हॅलो। कोणतरी बलाली दच केला भीमराव महाराजन येर भजनेन न जा तो सवार, हॅलो। बँकेर माई बारीन लगाड दच केला गो, एक फेरी खायन लगाडच। हमार बालू भियान मालम छ। हा। चक्रा मारेन लगाड दिय करतानी एक बळजबरीती आणो छ महाराज। वाह। पण हमार साहेबराव भियान वसु काई छे भिन काई। हा। भजन आवडगो करतानी साहेबराव महाराज गोदावरी तांडा एनु समती 51 रुपयार पारितोषिक आवच, का केरेचा? सेवा भाया समाजेन दिशा मळान दिनो। वा, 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 वा। बापेर खेळेर माई वागो। हा, हा। गौरधनेर सेवा किदो, आंगड्या किदो न जेरे बाद लोकुन के क्या येण्याची पंथे चालू जाता, न पडे गुंता कोठे खाई। हा। खपका प्रमाणे प्रमाण पण लागीचे आहे। वा। प्रमाण काई कच महाराज, गोरमाटी एक बकच न जतेर वत बेसी गोर एक बकच। जतेर वत बेसी। ई बकाबकीरो धंदो छेचा। हा, हा। येते पाहिजे जातीचे। वा, वा, वा। आणि येरे गबाळाचे काम नव्हे। ये स्टेजेप जर उभरे रिविये तो आंगाड्या पत समाळीचे आहे। वा, वा, वा। संस्कारेर पिढी घडाजो, आंग बढावजो। संस्कारेर पिढी घडाजो, आंग बढावजो। संस्कारेर पिढी घडाजो, आंग बढावजो। संस्कारेर पिढी घडाजो, आंग बढावजो रे। ओ हो हो, संस्कारेर पिढी घडाजो, आंग बढावजो। संस्कारेर पिढी घडाजो, आंग बढावजो रे। आओ हो, जन्मदाता छे रे याडी बापा। वा भाई वा। संस्कारेर तमारा बापा। बोल भाई बोल। बीज पेरणी आछो पेराजो, आंग बढावजो। संस्कारेर पिढी घडाजो, आंग बढावजो रे। आओ हो। ना अब हमने महाभारतेती गरज छेचा, रामायणेती गरज छेचा, बारीक, बारीक। तमारे समोर पिढी दर पिढी लार चलेगी महाराज। वा, हा, हा। महादेव कत घर बांधो छ। हा। अन का बांधो छ, अन केन दान करनाको छ। ए महादेव लोभ रखाडो कोनी रे, ऊ के लागो। मनक्या कती जायद महाराज अन कुणसी देश मर्याद। पण ये मसन वटामच आवच, मसन वटामच। ऐसी जागा पकड़ कर बैठिए, कोई न कहे उठ। आहा। महादेव के लागो, म का येनूर समजावूं के लागो, साळा येच आपणे समायचे। वा, वा, वा। अब खरो महादेवे सामू जावच, मंदिरेम एखाद वेळेस जाव कोनी मनक्या। आयुष्यभर जर के दिनो, बाबाराव भिया के दिनो, हनुमाने समोर जायर छेनी, मरगो तोय जायर छेनी, जायच नी महाराज। पण मसन वटा आपण जरी न गे तो लोक ले जायचे। रे। एखांदी मंदिरेम ले जाय भिया। हा। ए शशिभिया, मंदिरेम ले जाय काई? ले जायनी। करतानी आज काळेर जे गरज छ। वा। ये वातेती आपणेन चाले छ। ये घरेम रे सारू संस्कार पेलो चीज छ। वा। संस्कारेरा पिढी घडाजो, अंग बनाजो। संस्कारेरा पिढी घडाजो, अंग बनाजो रे। आओ हो, जन्मदाता छे रे याडी बापा। वा, वा, वा। संस्कारेर ते मारा ते बापा। बोल भाई बोल। बीज पेरणी आचो पेराजो, अंग बनाजो। संस्कारेरा पिढी घडाजो, अंग बनाजो रे। आओ, केन केरे छा आपण? ए घरेम रेवाळ याडी बापेन केरे छा। संस्कारेर पिढी घडा। वा, वा। हो, दादा बी घडाय महाराज। सारो दन काम करन कटाळो आगो को तो एक बार बेसगो को तो मनक्या जल्दी उठेनी। अब गिनू भ्या सरीको मनक्या उठेनी भेन के। वाला आदी पोतेन बलाल, बेटो, वर आजो भेन। बीडी संपगीच केलाग, एक कटा दकाने परती लिया। कशेर उठेनी महाराज, दसेक भजन रंगेम आजो भेन। कोनी? आर उदाहरण पटकाळोच करून उदाहरण देरोच। केर कुण लगाडो संस्कार कशेर वात, ई वात केरे छा आपण। पण एखांदी केच काई भा, परबाती उठते बराबर मा आंघोळी कर लिदोच बेटा, मन काई मंदिरे जाणो वेन जारो छ न एक लोटा पाणी देवेन घालिया। ओवडी जायनी महाराज, ओवडी आंगडा ढकलतो ढकलतो, कुई काहे नी पण जाय। आणि आचे कामे सारू वाट लगायनी करन, वो वात हमारे माई छ। आपणेन आचो वात शिकायची छ। वा। आणि बालबच्चान आचो वात जर शिकायरी विय, आहा, तो बापेन वसो वागी चाय। बाप वागी चाय। अब महाराज पिलेताणी खेलरे छन, समोर येरेन केरे सामळे वाळेन। वा। पियो मत भेना, पियो मत भेना। काई करायचो पियो मत भेना? आंगाड्या तू सदर पण जेर बाद समाज सदार। वा। करताणी केरे छा की संस्कारेर पिढी जर विय, तो याडी बापेर हातेर माई, याडी बापेरे हाते माई। संस्कारेरा पिढी घडाजो, अंग बनाजो। संस्कारेरा पिढी घडाजो, अंग बनाजो रे। हो, हो, नानक्या स्वरूप जन्मेला यावा। वा भाई वा। जू फेरा जू रे पर जावा। भाई वा। ओन आधार वाड लगाजो, अंग बनाजो। संस्कारेर पिढी घडाजो, अंग बनाजो रे। हो। नानक्या स्वरूप जन्मेन आवच। वा, वा, वा। आपण एखादी घरेर आंगणेर मा एखादी झाड जर लगाड दिने महाराज। आहा हा। ओन छेळी न खावा, ओन भेसी न खाव, ओन ढोर न खाव करताणी वाड लगाड दाच। हो। आहा। जो ओन आधार वाड लगावजो। कशेर वाड कशेर लागी छे? आहा। मारुती महाराज, ए मनक्यार झाडेन जर टिकाण रकाडेर तो वाड कशेर लगावणो? वाह। रामनामेर आपण केन केन केवढी केवढी ले जाय। रामनाम ई तारे सारू वेगो। पण आणि आधार वाड लगावजो करन के दिने, ई मनक्या माईर जो माणुसकी छ, आपुलकी छ, हाव, प्रेम छ, ये धागाती बांधायच्या, जेणेकरून मनक्यार माई जिव्हाळा जर न रे, तो मनक्या कन मनक्या आयेनी, मनक्या कन मनक्या आयेनी। वाड लगावजो, वाड। वाड लागी चाय करताणी हमार मामी सुरताबाई तोळाराम राठोड। आहा। भाणजो भजन लेरोच करताणी 501 रुपयार पारितोषिक। ओरे सातोसात बापूराव तोळाराम राठोड, ये जुने उंबर महाराजेर झिलकरी, मै ओनूर सोबत भजन बोलतो तो आठवण आवगी करताणी 51 रुपया दिनोच साहेबेरो बाप। आहा। साहेबेन 51 छ। हे तमार सोबे सरीको काम करते जाओ, त्या मत दिने तो चाल जाओ। पण कमीत कमी तमार तम सोच करो, का केरे छा आपण? बारक्यासो छ वत्ताणी। वा। पण संस्कार आचे दो, कारण तमने बुढापणो काढेर छ महाराज। आहा। बुढापणेर माई भारी हाल छ बेन सांभ्या। मनक्या जर होटो फरन छोरा बेटा बोडी जर न दिटे नी, आखो देका हाल देखरे छा, पोलीस पटल्या तू मत क, रिटायर वेगो को तो जागा रिकामी हेगी। अन जर पुन्हा फरन ठाणेर माई जर गे, वन किंमत आय देनी मा। वो कच खुर्ची डगरगी, तमार बी काम आते ती संपगो। जो घरे माईती काम कना होच, बाप मारोच कन कत्ताणी कछ, जत्ताणी कमावाचा वतेताणी कछ महाराज। तिसर पिढी पोतो जन्मेन आवगो की समज लेरो की आपण दादा वेगे, म्हणजे आपण खुर्ची ठाल वेवाळ छ। पछ आपण किंमत करे सारू आपण काई करी छे? ओर सारू सुरुवातीतीच बारक्यापणेती संस्कार आछे लगाडी छे। बारक्यापणेती संस्कार आछे लगाडे सारू ओर सरीको आपण रेई छे। करताणी साधू संत के दिने, आपुला तो देव एक करुणी घ्यावा, तेणे विना जीवा सुख नोहे। देव आपणे सरीको करन लेर वी आत्माराम, तो आपणेन आंगडा देवे सरीको वेणू लागच। देवेन काई चावच वसो चावच। उगे छेचा भजन्या म्हणजे एक धंदो वटाली देचो। गोरमाटीन धंदो छ महाराज, सांभळेवाळेन बी मजा वाटच। वेळ दो कच काई काई नी, पण रात कुजाई चाय, रात जाई चाय। अब कमी प्रमाणेमा आवगेचा करताणी करायचा। अन ग्यारा बांधो सुंदर दिसावारा। वा, वा, वा। रासो बाओ। सुंदर दिसावारा। हे, हे, ग्यारा सोबाओ। सुंदर दिसावारा। ग्यारा सोबाए माली। दिसावारा। ए ग्यारे मरे वाळ बाई भिया। आहा, हा। सुख समाधानी जीवन बितायला ग्यारा सोबाओ। ग्यारा सोबाओ। ए घरे मरे वाळे बाई भिया। सुख समाधानी जीवन बितायला ग्यारा सोबाओ। ग्यारा सोबाए। घरेन शोभा आवच, घरेन घरपण आवच, पण कना घर शोभाई मंदिर दिसावच करतानी। वाह। कने आबा कळगोर भजन। हात होटो सरकाने देखेरो काम छेचा। घर शोभा मंदिर दिसावच। ये घरेम रेवाळ बाई भिया जर सुख समाधानेती जीवन बितायनी महाराज। घरेम बाई कटकट न करी छे। माती जर दारू पीन आय तो ओर पग आंगाड्या धोई छे। वाहा। कला शिका जारोच। पियेवाळेर माई येला न पडी छे, कारण कला शिका जारेच की पियेवाळेर जर पग धोन जर तम पाणी पिल दे, ई निश्चित दुसरे दन पियेच वाळो छेचा। आहा। पण येनूर कला देखो नी महाराज। अब गम्मत कस, माटी पीन आयो, जणू काय येन 50-50 एक ताट्याच काट मेले, जेरे अंग अंग मुंडो चढाल छ। डिग्री आयो, पी आयो। अब अंग काई काई बोलोच को, मन वतरा भलो भाषा आव कोनी। देताराच जमे काई, ऊ भाषा जम्याळ कोनी। पण बिचारे वाते बोल दिया। जाय दे, जाय दे, पिल दो छे मंदी, सारो दन काम करन आयो छु। हार ताक लागी। 500 रुपया कमायो छु, 100 रुपया पिल दो हूँ। The, the, पाणी the. तोन पाणी दुखाय। माटी थंडो हो जना बाई गरम वे जाव छु महाराज। वात बिगडी है करी है? बिगडी। आणि माटी जना माथेर ऊपर जर वात लेल दो महादेवेर नाई। हा। पच हातेर माई दंडा लिदो को तो पच बाई जको कुकडी नाई जपच, कुकडी नाई। जप। पच याडिये मरगे, याडिये मरगे, येन कच बचा, ओन कच बचा। कतराक दाड धासे आछ, धासेपेक्षा कसोय रे the माटी हाई, मालक हाई, देव छ। तम हाई कर्तबगारी तो करन देखो, कमी वे जाव छ भेन काय। नी तो मई धापन पिवाळो मनक्या, खूब पी मेलो छु म बी। आणि जनाती मार पगु पडली दिखाई। वाया र्या। वाया कच ना। पगु पडली जनाती मई छोड दिनो, नी तो म काई कमी रू काई। मनई खरपीर तांडेर माई कॅन्डेर कॅन्ड पुरे कोनी महाराज। करताणी खेळाचा ई संस्कारेर वात, तम थोडा सेको ध्यानेर माई लो। कारण जत्ताणी बाई भियारे एक विचार रेनी, वत्ताणी घर टिकेवाळो छेनी, घर टिकेवाळो छे। शासित घर टिकेवाळो छेनी। करताणी हमार प्रेमी दिलीप उत्तम पवार, रेवाळ मदारी थांडा, एनूर सामती 51 रुपयार पारितोषिक आवच। ओरे साथोसाथ हमार प्रेमी गणेश बाबूराव राठोड, रेवाळ अथिरज, ओनूर सामती पण 51 रुपयार पारितोषिक आवच। हमार सौभाग्यवती वर्षा ज्ञानेश्वर राठोड ओनूर संती 51 रुपया आणि ज्ञानेश्वर उर्फ गोटू हानू छ काई का वळख देरो छु रे, लोकून काई मालम छ। अरे ज्ञानेश्वर तारो जमाई ये, पण हमार बाबारायार गोटू छ नी, यूं कु केरो छु। वर संती 51 रुपयार पारितोषिक। पिसा कुण देरो छ? जे हुंडा रे गे ते काई हुंडा। वो माईर 101 रुपया आदेशिक सुरुवात which. हा, ओरे साथोसाथ हमारा आदरणीय ए तांडेरो प्रमुख उत्तम सीतारामजी पवार, पोलीस पाटील, आजी को चाहे माजी को, पण पोलीस पाटल्या संती 101 रुपयार पारितोषिक। ये घरेन शोभा लाये सारू, ये घरेर माई रेवाळो व्यक्ती। हा। कोनी आप मळ गोरे। तो येर सारी ई घरेन घरपण लाये सारू आपणे आयवाय पामणेर सन्मान वेचे महाराज। हा। आणि सन्मान वे सारूच भगवान सेन सद्बुद्धी मळाव करतानी ये घरेर माई सुख शांती लाभ, लढाई झगडा कमी व, बला वातेती दूर वेजाव। आणि सासू बोडी याडी बेटी नाही, जन्मभर ये घरेर माई सेवा कर, सेवा। अन ग्यारा शोभाव मानी राती सावरा। ग्यारा शोभाव राती सावरा। ए दया धर्म नीती दिरेलो। जय पामणेर सेवा करावा ग्यारा शोभाव। ग्यारा शोभाव। ए दया धर्म नीती दिरेलो। जय पामणेरी सेवा करावा। ग्यारा शोभाव। आहो। ए घरेम रेवाळ व्यक्ती सुरुवात दया कंती रेच्या महाराज, धर्मेर जत रक्षण वेच्या आणि नीतीती चालीच्या। जे वाते तीन मनक्या कन, जे वाते तीन वाते जे मनक्या कन छ। हा। वो मनक्या देव बणच, वो मनक्या देव बणच। करतानी साधू संत के दिने प्रमाण कच महाराज, दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। वाह, वाह। दया धर्म न छोड़िए, जब लग घट में प्राण। एखांदी बोडीर हातेती जर तेल रडच गो। वाह। सासू कडाकन दातन चाबळून किंवा भांडळून वन केच्या, बेटा रडू तो रड जाय दे, तार ससरो खंबीर छ। आहा। पण तू मनेन खेद कर मत भेन काय, आजी नी तो एखांदी दुसरो क्यान रेड मत बाई। आ? काय? आजेरो भजन सांभळी तो ये कडे परेर चाबी काय? ये से हवाली करताना सासू याडी वेताना खाव तो मार नाम बदलान पाड। फक्त सांभळीचे। हा। हमारा तेर सांभळी करताना सुकेती खारीच भेन काय? खावच। का खेरेच आपण? कारण दया धर्मेती रेच्या, सासू बोडी याडी बेटी नाही रेच्या महाराज। एकमेके कंती एकमेकेर काम करा लेचे, म हमेशाच कूचू। आहा। तरी पण वास्तुशांती निमित्तेती के जाऊ आज एक वात। वा। भुला गी वे तो वात के जावा। नी तो गम्मत कस वे जाव छ। एक जाग प्रसंग वेगो आणि राजार दरबारेर माई एक महान व्यक्ती आवगो आणि महान व्यक्ती आयो जना उरेन केलागो, विद्वान मनक्या, राजान केलागो, राजे साहेब, जो मार मने माईर वात वळकिये केलागो, वन केलाग मारो आदो राजवाडा दान करूच। राजा केलागो, जेन राजा म्हणजे नायक आणि कारभारी म्हणजे प्रधान। अब नायक केलागो, कारभारी, काई वात छ रे केलागो, सीताराम महाराज भजनेम करतो केलागो, मार मने माईर वात जे वळखिये जेन केलागो आदो राजवाडा। आसो मने मायरो वळख्याळो मनक्या कुण छ जको केलागो आपणे तांडे माई धुंड। वाह। अभी धुंड करन के जना, एक दाड दिठो, दी दाड दिठो, कार्यक्रम कन कन आवगोच केलागो, धुंडन देऊ लागच। तिसरे दाड राजा दरबारेर माई बलाय, वात कोई सामळरे कोनी, कती मळरो कोनी मनक्या। हा। मनक्या मळरो कोनी जना राजा के लागो, प्रधान के लागो, तोन आजेर मोहलत छ के लागो, सवार 24 तासेर माई जर ई मनक्या न लायो, हा, तोन फाशीर हुकुम, फाशीर हुकुम। जना प्रधान दिटो, दोपेरेस्तानी वाट दिटो, कोई सीताराम महाराज किये न साहेबराव महाराज किये न हमार मारुती महाराज किये न बंडू महाराज किये, के लागो नामदेव महाराज, कोई न कोई तरी किये बा। अब ये महाराज लोकुन पूछरे जना वो दाढीन हात लगाड़रे, काई बापू के लागो। अन तू काई हमने, मने मायर वात काई कळच, मनक्या मने मने फेर भी ना की। कोनी किशन महाराज? पण मने मायर मनक्या वात वळक्याळो। लाबेली भाई के लागो, सवार फाशी खायपेक्षा के लागो आपण तांडो छोड जावो जको ठीक। ई निकळो पछ तिसरे पोरे टाइमेन वाट झेल लिदो आणि रस्ता छोडन आडरान चलो जाव, आडरान। चलो जाव। आडरान जना पछ लोहगिरामेर कोरी खोर धनगर जको मिंडी चरारे। मिंडी चरारे जको वो मिंडी चरारे दी चार जणा र मिंडी चरारे। एक वागड़ा असो र हमार राजू महाराज सरीको, सेन ताबेर माई ले मेलो। शालेवाळो। बेटा साहब, नुस्ता तम के लागो, मिंडी फेर फेरन लाव के लागो, तमने वाते कूछू, मने मायरी वाते वळकूछू। अब ये धाके धाके ती, बारक्या बारक्या रहून धाके धाके ती काम कर, अभी सात हाते हातेरो माटी। ई काई मानरो कोनी। नेमका प्रधान चलो जाव छन, प्रधानेर राजारेच खेतेर माई जको ये मिंडी चरारे, मिंडी। चरारे। जना धनगर के लाग, काई खरो छे के लागो, प्रधान आपणेन देख लिदो, सवार राज दरबारेर माई ले जावच के लागो, फाशी दच के लागो। ये धनगर मिंडी लेतानी धासेर तयारी किदे, धासेर तयारी। जना प्रधान रेन के लागो, धासो मत भा, मार मार जीव बचा तो मज धासरो छू के लागो। आणि वेगो काई? पछ के लाग भा, तू का जारो छी, कसे सारू जारो छी, वेगोच काई, वेगो। काय? काई छेनी भा के लागो, काल एक माटी आयच के लागो, ऊ तीन दने ती ठाण मांडन बेटोच के लागो, और मने मायर वात वळके वाळेन के लागो, आदो राजवाडा दूज केरो छन, मनक्या मळरो कोनी के लागो, मने मायर वळक्याळो। वेंडोच काई के लागो, मनक्या तो आपणेच कन छेनी के लागो। मनक्या आपणे कन छ। बेटा के लागो, 6 महिना ती मिंडी फेरायन लगाडरो छू के लागो, आज यंद कळा के लागो। किदे राजू महाराजेन हवाली कर दिने। आहा। ऊ के लागो, हमारो राजू महाराज के लागो, ए, मने मायर काई कीच काई? ध्याने मने मायर ओर परल वात पूछनी के लागो। ऊ शे सारी जगेरोच खच, सारी जगेरोच। ओर नामेर प्रचीती निकळे महाराज, प्रधान होटो फरपडो आणि दुसरे दनेर दरबार हुबरगो। आहा। आगो दरबार भरागो जना पछ दरबारेर माई सुरुवात किदे। पण वात मुंडेती केर छी छन, मने माई केछन, सेने पर वात चालू र। वाह। जना राजा के लागो, क भा तार वात के लागो। अब सुरुवातीन उठो, हानू आंगळी फेरो। जना ओवडती राज महाराज के लागो, हा, ओळख लिदो। जना ऊ के लागो, एक आंगळी ऊ ऊंची किदो। भेन के लागो, ठीक छ बा, एक वात पटगी के लागो मन बी। अब ये दोयरो सेनच काई छ जको देका आपण। अब दुसर वात पूछ भा के लागो, काई छ काई ना। काई छेनी के लागो। ऊ के लागो, दी आंगळी ऊंच किदो। जना आंगेरो राजू महाराज उठतानी के लागो, हानू फेरोन के लागो, लठान वथायो। जना एवढो के लागो, वा के लागो, वळख लिदो भात के लागो, वळख लिदो। ठीक छ के लागो, पण उंबर महाराज गच बेसणू नी। ऊ के लागो, ये दोईर वाते चालरीच भडा, केनीच मालम छे छा। अलादी राजू महाराजेन गाठो। राजू महाराज, तू अतरा हुशार छ जको मन मालम छे भडा के लागो, अतरा कन के लागो। भेन नेमका ऊ पूछेवाळो काई केरतो के लागो। काई छे भडा के लागो, ओर खेतेर माई मिंडी चरारे के लागो, देख लिदो। देख लिदो जना प्रधान हमनेन आतानी बलान लियाय भा के लागो। अन लियाय जना ऊ केर के लागो, एक मिंडी मांगरो छ। जना म के लागो, दी मिंडी दूछू। भेन वो सारी भडा दुसर वात काई छ के लागो। काई छेनी भडा के लागो, भेन एके दी दूछू करेन तो मानणू क न मानणू के लागो। ऊ काई केरे के लागो, सारी खांड द केरोच के लागो। जना म काई के लागो, तोन सारी खांड काई के लागो, मिंडीर एक लटा तरी मळच काई, एक लटा तरी मळ। काय? म्हणजे महाराज लोक काई केरेच, सांभळेवाळो काई सांभळरोच। ये दोईरो ताळमेळ छेनी, दोईरो ताळमेळ। ताळमेळ छेनी करतानी तो समाज सदरगो केरेचा, पण अधोगतीर वाटेती चलो जावच करतानी। विनायकराव धोंडीबा राठोड येनुरे प्रीत्यार्थ 51 रुपयार पारितोषिक आवच। ए तांडेरो माजी सरपंच हमार प्रेमी अशोक बापूराव राठोड, ए भतीजे सामती पण 151 रुपयार पारितोषिक। दशरथ काशीनाथ चव्हाण, ये भतीजे सामती 101 रुपयार पारितोषिक आवच। प्यारे सज्जनो, बोलतू बोलतू मन जको ज्यादा बोलेर वेळ छ। म एक बार जर खुर्ची पर जर बेसगो नी मारती महाराज, पिसा वाटप करेन, पिसा वाटप करेन जर एक बार खुर्ची पर बेसगो, पिसा खुटेशाई मनक्यान मोकळीसी रेनी मारकन। कारण मारो वरमच छ, जो एक बार भजन चालू वेगो, मन एक बार काई फेर मळेवाळ छ। आणि म बोलेवाळो कोनी। पण एक वात चालतू चालतू के जारे छा की ई जीवनेर माई आपणेन बदल घडाय सारू आंगाड्या महाराज लोक सदरो, महाराज लोक। बालबच्यान भले केपेक्षा याडी बाप सदरी छ। आणि जे याडी बाप सदर गे छ नी वर बालबच्या कदरेनी मारा, एकांदी छूट जावच क संगत आणि आदत लाग जावच। कोई देखो रा, कोई सीखो रा, काई फेंको रा। आहा। कोई देखो रा, कोई फेंको रा। कोई देखो रा, काई सीखो रा, कोई फेंको रा। कोई फेंको रा। तम माहुरेल जाओ। भाई वाह। दत्त गुरु देखी आओ। मी तो बोलो गाओ, कोई देखो रा, काई देखो रा, कोई फेंको रा। कोई देखो रा। कोई फेंको रा। काई देखो। वाह। काई सीखो न काई वात फेंको। वाह, वाह, वाह। भजन बी बूच केरो छ रे। ए जीवनेर माई काई वाते शिकेर गरज छ महाराज, कत्ताणी शिकी छ, मरेस्ताणी शिकी छ। आहा। का शिकेर छ? मरेस्ताणी कू वागेर ई शिकी छ महाराज। हा। जे आपणेन दूर करेवाळ छ, वो वातेन फेंकी छ। जे घणमेर वात छ, पण आपणेन तारन ले जायवाळ छ, वोन कन करी छ, वोन कन करे चाय। तम माहुरेल जाओ। वाह भाई वाह। दत्त गुरु देखी आओ। बोल, बोल, बोल। मीठो गुण वरो गाओ सत अनुभव। माहुरेन जाओ, दत्त गुरु देखी आओ और गुण तम लाओ, वो सत अनुभवेर माई लाओ। वाह, वाह, वाह। सारी पृथ्वी तले ऊपर फरी आयो साहेबरावजी महाराज। हा। दत्तात्रेय भगवान सारी पृथ्वी फरन डिगरी आय, जग फरन डिगरी आय। वोन केलागो चातुर्मास लगाडेच केलागो, जागा कत मळच, जागा? कत मळ? जागा मळे, सारी 33 कोटी देवता फरन डिगरी आय। नवखंड पृथ्वी फरेर बाद दोई हात टेक दिनो केलागो। मन चातुर्मास लगाडेच पण जागाच मळेनी, जागाच मळे। बाबाराव केलागो 20 तारखेन आपणे सात शनी केलागो मोकळो छकळ जागा। आहा। हजारे मनक्या वेतोय सपाट नी वे जावच, कारण 10-5 महाराज लोक आगे तोय भाग जावच। अभी जना दत्त भगवान जागा मांगो जना स्वतःरी याडी अनुसया माता केलागे, ए बेटा, आहा। काई नाराज वेरोच केलागो। वा, वा, वा। काई करेवाळो छी? याडी मन चातुर्मास लगाडेच, जागा मळेनी। जागा मळेनी। मांडी महाराज पशी केलागो, मांड तारो चातुर्मास। बरोबर छ काई साहेबराव महाराज? मग वाचरो कोनी वेन काई? नी तो किमी बकू करियो सांभळताणी। चातुर्मास लगाडे सारू याडी जागा दच। काई केरेच आपण की काई वाते शिकीची आहे महाराज। काई देखीची आहे। देखेर वात देखीची आहे, पण देखेर वात देखानी महाराज। मोबाईलेम सारी रात देखू करिय, पण घंटा 1.5 घंटा भजन चालरोच करता वोर सम देखेनी। आहा। मोबाईलेम सारो दन घाल दिय। वा, वा। पण याडी बाप काई काम करेच वेलाम छ येर सम देखेनी महाराज। काई देखो रा, काई देखो रा, काई देखो रा। काई देखो रा। काई देखो रा। करे इज्जतेर नाथ। वा भाई वा। देव होतीच उदास। बोल, बोल, बोल। छेनी जगे माये बात बको खलास। कोई देखो रा, कोई देखो रा। कोई देखो रा। कोई देखो रा। गणपती छ उदास। देव पावयासी गेलो न माझा मी देव झालो। हा। देव वे सारू न देव देखे सारू दोई वाते एकच लागच महाराज। ओन कच भक्ती आणि श्रद्धा। निर्मळपणेती भक्ती करी छे। भजन काई साधा आणि सोपा वाटरोच के? कोई भी उठिये न कोई भजन बोलिये। भजन बोले आमगळवाणी, नरक जाणा चुके ना। चुके ना। बोलेवाळो जावण, सांभळेवाळ। हा। खळ्या खळ्या आणू लागू कोणी काई? खट्या खट्या। पछ काई करन सांभळो छो, मिठे दाक कते इताणी जावो छो। मिठो लाग। भलाई बोलू बापू कच आपण काई गचप सांभळन डिग्री आरो। कुण खेर बलाल? ये तांडे कंती सुरुवात, भाटेगाव सुरुवात कीदे ते, बरोबरच? बेसेन जागा कोनी पुरी रीती। हा। पाणी पडगो छो तो काई काई लोक छळान गोडे हेट लेताणी। जना वो टाइमेन म भजन बी कीदो तो की देव छेनी केवाळेर काई हाल होच। का केरे छा आपण अतरा भलो केलार उद्देश महाराज? तम रातभरो जे फरो छो न येर लारेरो उद्देश काई हुये नी सीताराम महाराज? की आपणे कंती समाजेन काई मळ आणि समाज आपणेन काई द। समाज आपणेन प्रेम देय छे आणि समाजेन आपणे सामती अनुभव मळी छे। की अनुभवीन खात्री पटेवाळ छे दशरथ महाराज। आपणेन काई लेणो को देणो, समाज पिसा छोडणो आणि आपण गाळी देणो। हेगे मोकळे, वणूर खिसा मोकळे वेजा छे। आपण बी गाळी धापन खाला छे। इजतेर कचरो, इजतेरो। करा इजतेर नास। मोती देवच उदास। बोल, बोल, बोल। छेनी जगे माई पास कोई देखो रा। देखो रा, कोई फेंको रा। देखो रा, कोई देखो रा, कोई फेंको रा। ए भिया, दी दनेरी चाहता। वाह भाई वाह। ये मा पको बांधो गाठा। बोल, बोल, बोल। मोरी चलाट कोई देखो रा। देखो रा, कोई फेंको रा। कोई देखो रा। कोई देखो रा, कोई फेंको रा। आहो, अतरा भरो खेर लार उद्देश एक। कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरोसा, दी दनेर हाट छ। हा, हा। हाट भरीचा हाट करलो महाराज। वा। गोरमाटीर हाट सुरुवात कतेती वच, बाई बापडी जर गी, चिवडा कंती करजो। बुमला आंगाड्या देखे नी रे वो। आंगाड्या जावचो भुगडा वाळे खन। दादा, दी चार वटा लेवाळा। नामदेव महाराज मारसाम काई देखरोच। हाट बरोबर छ क खोट छ? गोरमाटीर हाट मग गंगाखेडे म आखेती दिटोच करन केरो छु। माथे पर डाल, दी दाणा वठा लेवाळा। दादा, कसं पावशेर आहे? याडी, 5 रुपये पावशेर आहे। हुडरे दादा केलागो, तिथं तर 4 रुपयेच म्हणायलाच। आंगण निकळी। आंगेर जर वो दकाने पर गी तो चिवडार वटा लेवाळ, फाकी मार लेवाळ। याडी, कसो को लागरोच दादा, कतरान पाव किलो छ? उ कच 20 रुपयाचं बाई। 20 रुपया? हमारी एवढी तो 15न लार मळरोच न या तो 20 कु केरे, याडी ये मरगी केलागो। आंगेर दी तीन भज्या वटा लेवाळ। गोरमाटीर बापडीर हाट केरो छु, याडीर हाट केरो छु। माटी जर हाट सुरुवात किदो, आंगाड्या खपकान एक पावशेरी मारलच। सारो दन गपाम घाल दच। 4 वाजेन उठच, हाटेर माई फरच आणि गुत्ताती सोरच, गुत्ताती। मारवाडी बामणेर बाई जर हाटेर माई निकळी, 11 वाजेन जावच अन 11:15न घरेन डिगरी आवच। नंबर ओरिजिनल माल लच। आंगेर जर भाजी पसंत पडगी जर तो उ जर खे, मारुती महाराज, काई भाव छ? बाई, 10 रुपया पाव किलो छ। 15 रुपयार द, पण ओरिजिनल भाजी छ। 10 रुपयार किमतेर जाग 15 दच न भाजी ले जावच न 11 वाजेर 15 मिनिटेम हाट करले जावच मारवाडी बामणेर बाई। आचो ना आचो। गोरमाटीर वातन बाकीर लोकुर वात केरे छ। वाह। कोरी कोर सारो दन काम करच, करेक्ट 12 वाजेन हाटेन आवच, 1 वाजता होटो घरेन फर पडच। हमारो वाघ मारती कते सीख बेटो छ, जना 11 वाजेन येर झाक निकळच। बापू केलागो, सारी लोक डगर गे, म एकलो हाटेम रेगो। पछ चाल केलागो पटले, आपण जल्दी जावा। ये निकळे पछ डुलते डुलते रे, ए सारी रात गमादीन, ए चाल तू बोला तू रे, वाटा वाटा बुला दीन, घर कन याव गो रे। ए मुंडो होटो फेरा दीन। तम बोलो। बोलो मत, म एकलोच बोलूच। तम बोले को तो वेळ वाढ जावच, काई हुई जावच महाराज। 11 वाजे निकळच, रस्ता भुला जावच। इमेती मेती एक दी जणा सोबत वे जावच। घरेर बापडी वाट देखू करच, बाल बच्चा कच, अब डोकरा आये, पाव किलो भजिया चिवडा लाये, म कना खायूं। वाट देखतू देखतू 1 वाजेरे आंग सो जावच न ये दोई जणा झुलते चले आवच। घरेर मुंडो केवडीच हेटाळ छ न ये जको उचान पुटो देताणी फरन बेस जावच। लागच काई मेळ? लागेवाळा छेचा कलाकारन जर बताया तो दिचारे वेळ तास वेळ पुरो कोनी। वा। ये समाजेर कथा केन जाया, समाज अतरा बला छेचा रे, पण समाजेन दिशा मळान देवाळो बला छ महाराज। मार रोख समाजेर ऊपर छेचा, पण महाराज लोक उप छ। मार रोख छिजापर उप छेचा, पण मास्तरे पर छ। शिकायवाळोच मनक्या जर निलाजर्यात वेगो, भजन बोलेवाळोच मनक्या जर हलकट वेगो, तो सामळेवाळेन काई दोष दिया महाराज? सामळेवाळ तो घणे हुशार छ। वणु नुसता हा आंगळीच पकडो महाराज। तो बोलतू बोलतू थोडीशी एक वेळ ज्यादा वेगी, समजदार को कापी विशारा। आछे समाजेन दिशा मळार देर गरज छ, आज काळेर गरज छ महाराज। याडी बापेर दयना वेरी छ। हम भजनेर माई आते वतेर वात केदाचा, पण उ समाजे मा आवगी आज वात। आज ये सालेर माई कमीत कमी 25 ते 30 वाया भंजगे। कुण केलागो? तम कतेरी वात आतलान फेकाव छो। लोकुर सामळ सामळ समाजेन के करताणी आज बाई पोरी, छोरी पोरी, जेन मालम कोनी हेतो मिस कॉल केन कच जको। मोबाईल ओर बापेन मालम कोनी हेतो, तम लगेच आता सुरुवात कर दिनी मिस कॉल करती जो। ई भजनेती जो प्रसार वियो नी, मारो रोख तमार सामू छ। मार इशारो तमारे सामू छ की तम लोक जे वात मालम छेनी जको वात मालम कर दिने, करताणी समाजेर बट्ट्या बोळ वेगो। ओर सारू विनंती छ, केर जर विय, आच वात केते जाव, बोलेरच विय, मीठो दाग बोलते जाव। आणि कारण आता जर तमारो प्रेम दखायो, समाज तमारो इशारे रूप, ई समाज तमारे लार लार चालेवाळो छ। येण्याची पंथे चालू जाता, न पडे गुंता खोटे ठायी। सशीच आबाराव कती का बेसेनी पण ओन मालम वेगो। भीमराव महाराज आता आवगो छ। बना इड्रालेल पिसा ले जावच महाराज। आणि छिजावरून हात जको 51 रुपया दच, सोबच काय रे? आबाराव तोळाराम राठोड एनूर सामती 51 रुपया, राहुल आबाराव राठोड एनूर सामती 51 रुपया आणि बाबाराव तोळाराम राठोड वरवण संभाळ लिदो हात्या। समदीपेक्षा दोड पटेती 251 रुपया भेट दिनो, भेटीर बद्दल धन्यवाद। तम आबे लगू जे सांभळे, काई आच वात हो चाहे बलारो, तम समजदार छो, तमने से वाते कळछ। म काई महाराज लोकून खोचक शब्देती कोनी बोलो, पण समाजेन ई वात केर्स करताणी भगवाने सामू प्रार्थना, भगवाने सामू प्रार्थना। आजो आजो रे गिरधारी, वा वा। भारते माई करजो तू फेरी, भूत भविष्य नाच नचारी, आब तोन निंदकू आवरी घेरी, आब तोन याळू लागो। घडी एक याळू लागो। सेन मारो प्रणाम। मन बलाय बदल आंगाड्या वरो आभार व्यक्त करू छु। तांडेवाळेर बी धन्यता मानू छु महाराज, कारण आतरी पब्लिक देखताणी खूपसे खूप वेळ पावन तासेर जवळजवळ वेगी। आतरी सेवा करताणी मारे सेवान मारे पुरता पूर्ण विराम दू छु। आप तमार तमार हिशोब लगाडू करो आणि मन थोडासेको मोकळीच कर दिये। तो बोलो सेवालाल महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय गो। कुण केन काई केरो छ को, सामळेवाळा सवार केच वाळच। सामळेवाळा सवार आपणेन केच वाळच। अब सासी सीताराम महाराज के जको वात, जेर वात जेन देना केरोन मोकळो हे जा। सीताराम महाराज केला, दादारोन पोतेरो आवडा प्रेम रे। ढेर दादा चिवडा पोतेन देना कोन, पोतो का रोरोच करन वोर बाप देखरो। पण वोर बापेन मालम छेई चा एवढी डोकरी बेटी, डोकरीरो न डोकरार जमरो कोनी। लामेलो पण या बी डोकरी खेरी, मन का कोनी देरो बी। ये पोतोन दादाच खारेच के लागो। पछ डोकरा हनुमानेनी के लागो, पोतेन चिमटी लीधी। पोतेन चिमटी लेते बराबर ऊ खायरो छोड दिनो न रोयेन लागो। जना वोर बापेन वाटो के लागो, मार छोरा का रोरो विये। पण खरो खोळो खाई, दादा कशेन खुंदिये रे? बोलन चालन खुंदावरे वे तो वोन काई करेवाळ छ? खुंदेन वेन काई दादा? उत्तम महाराज, मन 15 वर्ष लागे शिक्षणेन, 17 परीक्षा दिनो, 17, 17 दोनी 34 रच, 17 का केरो छु, 15 वर्षेरी प्रत्येक एक वर्गेन दी परीक्षा रच। अभ्यास करन आयो हुयो मनक्या छु, देखरो भी हियो मोबाईलेम। अब तू धोती पेरता कतराक लोकुन फसारो छी, उ तार तुन मालम। ठीक छ, सेरो मामा छी करन जगरो जी भेन काई। नी ते तार भाणज छोडेनी। भाणजो भारी कडू छ। जन्मो मथुराम पण गोकुळेम कना काटो काढे जेर पतो लागे देनी। वोर सारू तमार तमार हिशेबेती चालो, मार साम काई आव मत। कारण म तमार साम आयेवाळो मनक्या छेई चा। चाहे बंडू महाराज रो, चाहे सीताराम महाराज रो। भजनेरो नातो प्रभुरो गुण गाणो। सात्विक खाणो खायेर नाही रेणो। बोलो, बोलो, बोलो रे सार साथी जीवले। ए मनक्यार लायकी नीती हो। ए मनक्यार लायकी नीती रे। ए भजनेरो नाथो प्रभुरो गुण गाणो। वाह भाई वाह। सात्विक विचारेरो रेणो लेणो देणो। बोल भाई बोल। ये मामारा जीवनेरो सार साथी जीवने। ये मनक्यार लायकी नीती रे। ये मनक्यार लायकी नीती हो। आओ। घर बांधेर माईन जर आयुष्य घाल दिने साहेबरावजी महाराज, आपण रिया कना? केन केन घर बनाया? अबई सासू ससरे सामती बेटी जमाई आशा कररे छ महाराज। वा, वा, वा। मारुती महाराज, तार साम नंगाणा आवच काई को आयेवाळो रख। जमाईन अब घर बांधेर आवगोच, घर बांधेरो। अन घर बांधन देणू लागच। घर भरणी। आंगण्यार तांगडी र, एक तवा, एक थाटी, एक लोटा अन एक खरपणी अन एक दातळा। बस गो। सुगी करे सारू दातळा कोनी दस। आब गॅसेस ताणी आगे, पण आब घर देणू लागेच, घर देणू लागेच। ए भजन वोन कछ रे, भजन फक्त भगवानेर वेईचे। वा। चरित्र संतेर गायचे। वा। आणि सेवा याडी बापेर करीचा, याडी बापेर करीचा। करताई करायचा। भजनेरो नातो प्रभुरो गुण गाणो। वा भाई वा। ए सात्विक खाणो खायेर नाही रेणो। ए बोल भाई बोल। ये मामारा जीवनेरो सा। ये मनक्या लायकी नीती रे। ए गमतेर जत्राम वेळ गमा जाया। बुढापेम छाती प कराडी पड जाया। वा भाई वा। घुडे खागेला घरी पजवा। ये मनक्या लायकी नीती रे। आओ, गमतेर जत्रार माई वेळ गमा जाय मोहन। वेळ थोडी रेगीच भेन काय। हासी मजाकेर माई संसार कर्तु परमार्थ वे जायचे। परमार्थेरो खरो अर्थ छ आनंद महाराज। वा। आनंदेम जीवन जायचे। जातू जातू बेटा बोडीन खेचा। वा, सेवा कीदे रे, तमारे माई आबे लगू हेतो। मन हेट सुद्धा बेसे दिने कोनी, खायर कमती पडे दिने कोनी, कनाई केनी भीक मांगे दिने कोनी। बेटा, जग जग जीवो आणि तमनेन मारो आशीर्वाद, भगवान तमनेन सुखेम रखाडे, हानूच किये नी। आनंदेम जीव रे। बुढापणेर माई डोकरी डोकरा वेला करताणी मररे छ रे, कैक मटीन जायनी न कैक बाटी देयनी महाराज। तरी आपण आजी भजनेरो सिकरेच कोनी। कतरा केवाळ छो लारेर वात। केन केन थगे करन केरे छा। गमतेरे जत्राम वेळ गमा जाया। बुढापेम छाती प राडी पडे जाया। वाह भाई वाह। धुळे काग लागरी बोजवा। ये मालक्या लागी निद रे। ए साथी के विचारेरो रेळो लेळो देळो। वाह भाई वाह। ए वस बुद्धि देवी देवतारो रे ठिकाणो। आहा। वत जन्मेरो छ सार साथी। ये मालक्या लागी निद रे। आहो, सात्विक विचारेरो रेळो लेळो देणो। हा। भजन वो होता है, सात्विक रे छे महाराज। आजेरो अनाज करेवा जे कार्य कीदो छ महाराज, अन्नदान जे कीदो छ, बडे प्रेमेती कीदो न घालेवाळो आठाशेती घालरो छ। अरे ल, कोनी? प्रति पटले आवगो महाराज। ए, आपण भीमराव महाराज केलाग भरा, मार हातेरो मान करी छे। हा। दी कोळ घाल दी तो खायवाळो तृप्त हो, बस। हाव। साशीस तमार दसरा आवत जाय। गडगड। कुण कुण रिसाय बेना? राजू महाराज भजन चु। ए, साहेब, कुण कुण रिसाय? एकच मनक्या फेरेवाळो न सेन घालेवाळो महाराज। कनेरी व्हिये तो कडची सुद्धा केरीच कडची। आतरी दुश्मन छेनी रे। ई बेटा केलागो, आपण कनाई बनायनी केलागो, देख कडची। आतरे शाई मत छोड। एखादी इमे तिमेती हुकन हाडका आवच गो, गपको पकडलच कच। केरेच वेल काय ये? ये बोलो, बोलो, बोलो रे सार साथी। ये मालक्या लागी निद रे। ए चिंतन नम्रता भजनेर गोडी। वाह भाई वाह। ए आसो अलंकार मनक्यार कुडी। ए बोल भाई बोल। घालो घालो देवे पर भार। ए मालक्या लागी निद रे। हो, चिंतन वेय छे महाराज। भजनेर निमित्तेती चिंतन छ। संसारेम वेळ मळेनी, साशीच केन वेळ छ। आपण काई तुकाराम महाराजचा काई भंडारा माळेप जाताणी, शेत सोड देताणी। नी सीताराम महाराज, होच काई भजन? अंगाड्या तांडोतांड भजन, तबला वाजतो थो, रेगो बा 11 मिना कोई वागे तो महाराज। हा। श्रावण मिनार माई नित्य नेमेरो भजन पोती चाल। हा। म मारे तांडेर माई एक छेनी दी छेनी 20 वर्ष। कनाई 1.5 मिना आखी निंदच कोनी लीधो, फक्त 1.5 तास 2 तास भजन बंद र। अतरा चिंतन करेवाळो समाज आज भजनेर माई देखेचा तमाशाच मांडते हिंडरे छो। देखूचूच करन कचार महाराज महाराज देखेपेक्षा ये वेंडे मनक्यान सदारो तो शे रे। भजन वो होता है काई खला। जे जे आपणासी ठावे, ते ते इतरासी सांगावे, शहाणे करुनी सोडावे सकळ जन। मनक्यान बोलरेच कोनी, नुसता महाराज महाराज हात चढारेच। आब सीतारा, आप उत्तम महाराज आब गब्बेच जाणून भडा। पण उई बेसेच नी। कतराक डाडबेन लढाई मारे आलो छो। मामा बी देखूच करो। हा? मामा बी देखूच करो। देखो, करताणी करे छा। भजनेर नाथो भगवानेर गुण गाय छे। साधु संतेर विचार समाजे समोर मांडी छे। काई वेरो छ। नामे बिना मळेनी राम राम। ए नामे बिना। ए नामे बिना। नामे बिना। ए नाम लीधी जनाबाई। वा, वा। देव गाडी पिसायो घाई। एक छेनी, दी छेनी महाराज, जना कोरोनार काळ आंगर। वा। एके वर्षेर माई 295 कार्यक्रम करेवाळो, लगातार 35 दन कार्यक्रम करेवाळो। एके महिनाम 35 दन कार्यक्रम। ईज भीमा नायक छ। कारण एक एक दन कुण चलावछ? उत्तम महाराज केलागो, येन काई लागोच केला, थोडाच काम कररोच केला। बेटो बेटो इडरो। अरे, एखादा न निंद्रेर बाद। अन ऊ काई गंगाखेडेर बँक समजरोच काई? आय? पिसा घर पोच पुचछ महाराज। पण भरोसो पक्को छ, भरोसो। पक्को छ। कारण नाम लिदे भगवान वरो काम करछ, ठाम विश्वास करता तो ये वातेती चालरे छ। नी तो आपण गाडी कना बंद पाडना के केशव? कनाई वतला दछ रे? हाव। तम बदी करन देखो महाराज। तम भोळे भावेती काई काहे नी, पण प्रेमेती भजन चालछ। हमार एकच उद्देश्य की तम एकमेकेन टोमणा देन बोलेपेक्षा मिठे दाग बोलो रे, समाजेन कळी चाये। लोक केरे छ ये महाराज असे छ करन कछ। आपणे सामू आंगळी दखायेर वेळ नाणो करताणी ओर सारू केरो छू। नामे बिना। ए नाम लिदो सावत्या माळी। अरे भाई भाई। ओरे घर यावल माळी नामे बिना। नामे बिना। आहो, सावत्या माळी काम छोडो कोनी महाराज। ओरे घर वनमाळी आयो। हा। नामदेवेन ज्ञानदेवेन वाटो, ये दोई देव भक्त, ज्ञानेश्वर माऊली आणि नामदेव। दोई हेन वर लार लागे केला, तमने खरो भक्त बताऊं छू। परीक्षा लेणू, महाराजेर परीक्षा लेणू, पण कु लेणू, हिशेबेती लेणू। नामदेव परीक्षा लिदो। भगवान केलागो नामदेवेन वाटेन लागो की देव मारे कन रात दाड़ छोड़ा केलागो। मारे सरीको भक्त छेनी, भक्त छे। दोईन सोबत लिदो महाराज, जे धाटो देव मार लार लार धासो केलागो तम। ये लार लार धासरेन भगवान आंग आंग धासरो, ई धाटो धाटो गेन खेतेर माई जापडो, वनमाळी। सावता माळीर खेतेर माई जापडो। जापडो देख लिदो केलागो काई करो, ई निंदाण काढरो महाराज। निंदाण काढरो न भगवानेरो भजन करो, भगवानेरो भजन। ई आवगो भडा केलागो सीताराम। हा। म तारे कन आयरोच केलागो, मार लार दी चोर लागेच केलागो। वा। आणि मन गाठ लिदेच केलागो, मारे शेरेनी मन भडा जपाडलं। ऊ केलागो भगवान, अब कत जपाडू बापू केलागो, काढमेलो छू कचरो यात्रा को केलागो, प्रेती ढाकूच। वेनोच काई केलागो, जनाच पकडलं छेनी, ऊ राजू महाराज काई सादाच काई केलागो। ये सादा छेनी केलागो। ये चोर बडे खंबीर चोर छ। कतराई कुटा खाय द महाराज, हाल छोडेनी। ये मार खायन बी चमकेनी, मारेन बी चमकेनी केलागो। पछ लोक स्वतः जे हातेर माई दातळा है तो दातळा लिदोन पेट फाड लिदोन भगवान केलागो बेस। बसार लिदो महाराज, पण भगवान थोडीशी कोर बाद लारा छोड दिनो। अतरी कोर छोड दिनो। वाह। आणि दिटे का रे, आपण तो नसता नामच लेरे छा। देवेन भक्त लोक गोकली दे। हाव। तरी वोनून मोठोपणो छेचन काई चार चार भजन आवरे छन लढाई मारते हिंडो छो। वाह। ए नामे बिना, नामे बिना। ए नाम लिदी मीराबाई। बाई जेर पिले न बजाईरा नामे बिनो। नामे बिना। आहो, मीराबाईन जेर देना खे जेर पछा लिदी पिले थाणी। हा। आपण केरे छा पीनी तो परावून चुकच। हा। ई वात जमेवाळ कोनी। आपण तरले काय न बोल दुजा तारणे हेची धन्य। मन वाटलंच की मस्त नोकरी लागो असो काही मोठोपणो छेचा, पण आपणे लार लार कोईतरी लागी छे। आहा। प्रत्येक क्षेत्रेर माई आपणो समाज रही छे। हर एक क्षेत्रेर माई समाज छ करता आज वळकाणी आवरोच महाराज। बँकेम चूक करता बँकेर नीती काई चालच, बँकेर राजकारण काई रच। नी तो से समाजेन 100 रुपया जू हमारा उत्तम महाराज केलागो जू 150 न 200 रुपया खपका महाराज, ये बेटे बेटे एक माप एवढी पियेरो, पछ ओवडी ती गलो भरन लाव, तमारे हिशे माईर 200 रुपया ओवडी जाव। जो ये जायपेक्षा कळरो आवश्य ना, कारण प्रत्येक क्षेत्रेर माई कुणसी पोलीस खातारो कर्मचारी कुणसी क्षेत्रे माई जर रे, वो आपणेन वात कळच करता आपणो मनक्या प्रत्येक क्षेत्रेम जाय छ। ओरे आंग ये क्षेत्रेर माई सेती मोटो रेय छ, पण ये क्षेत्रे माई लोक भारेर वात हमारे घरेम लान घाल दिने करता, हमारे घरेरो हिचको बा, घरेरो हिचको बा। ये लवे चाय करता घर मंदिरे सरीको बणे सारू मनक्या ओर माई देवे सरीको रे चाय, देवे सरीको। नी तो वेळ चले जायेर बाद पुन्हा मळेवाळ छेनी, पुन्हा मळेवाळ। मळेवाळ छेनी करतानी ज्ञानेश्वर बाबाराव राठोड एनूर सामती 51 रुपयार पारितोषिक आवच, ओरे सातोसात अर्जुन बाबाराव राठोड एनूर सामती 51 रुपया आणि बालासाहेब कोंडिबा जाधव, कोंडिबा तांडा एनूर सामती 101 रुपया। भाणजो कत बेटो तो बा। अबे लोग दखाय कोनी पण नाम आवगो। करतानी प्यारे सज्जनो, जत्री वेळ मळी छ, आज काळेर गरज छ, पुन्हा आपणे सरी भजन्या छे छ। आपण लढाई मार्या काई, आपण छा जको चात्रा छ। ये माईती एक एक साकळी कमी वेरी छ। वा, वा, वा। प्रभु महाराजे सरीक, उत्तम महाराजे सरीक, एक एक मनक्या कमी वेरे छ। कालेन भी हमार राजू महाराज भी घणो गडबड सरबड करेन लग जारो छ। दमदार रे छ मनक्या, धीर रोज खाई छ, दमेन खाई छ, गमेन खाई छ, कारण काळ आपणे अत्राच लोक ऊपर चाबत जास्त वाटरे छ, पण आपण एक एक छुटन जायवाळ छा। कोणी नाही कोणाचे रे, एकट्याला जायचे। आपण एकले चले जायेर बाद पुन्हा ई समाज, ये आजेर जो पिढी छ, ई पुन्हा भजन लेवाळ छेनी, भजन लेवाळ। तू भगतेरो केवारी रा सेवा भाया हो। सदा भगतेरो केवारी रा सरती खोळा मा गाया चरायो। बाया धुळेरो शिरा बळायो रा सेवा भाया हो। जग दारू जगेरो केवारी रे। दुष्ट लोकुरो सार करण। सदा भगतेरो किदो रे सेना खाडू वाळा। बिना दुखियारो केवारी रे। हाव। बोलतू बोलतू जनाचा तमार वेळ ज्यादा लेल दे। हा। हमार किशन महाराज यन धाक वाटेन लगी महाराज। इमेती मेती हमार महाराज केला कोणतरी साजरो करू करत छे। पामडी आचे बली आयनी रे। मनक्या वसो। अब म जागे उभो छु, मार ऊपर कुण धोतीन पामडी ढाक्याळो छ। आपण नाचरेचा करता ढाकाचा। अब हा यात्री कोणी, आपण मुद्दाम उषा बाईन लाया भडा नाचे सन, तुम का नाचरे ते? ए, माटीर भजन बोलते जा, माटीर जर भजन बोलो आणि माटी जर बाईरो भजन बोलो तो लोकून नवल वाटच। काई सीताराम महाराज बाईर भजन बोलरो कच। आणि बाई जर माटीरो भजन बोली तो उषाबाई भजन बोलरी, आपणेन नवल वाटरो कोनी। ई एकमेकेर नवल वाटीचे। तम आप जेरो जेरो शरद पालडा तम लेले पर कु येपच वणुरो। करताणी ए सेवा भाया, तारे नामेती मारू हाक्या। गेला होटो फरा तारी देका काळू वाळा। दुलियारो केवारी रे। ए भीमा दासेरी साळा तुकारी। रुडिया जो सेवा हरी रे सेवा भाया। सदा भगतेरो केवारी रा। करताणी आजेरो जो कार्यक्रम वास्तुशांती निमित्तेती सेहन सहकारो किदे, सुंदर अशा प्रकारे घरे रचना किदे महाराज। एक घर निर्माण करे सारू एक वर्ष लागो। ये माई कतरा कष्ट छ, काई वेळ प्रसंग आवच, येन से सामोरो जाताणी सुंदर अशे प्रकारे घरेन कलर देताणी, ओन सुशोभित करताणी, काई छान दकावच, पण हानूच कायम रे सारू, हा, हा। ओर सारू आपणेन आचो रेणो छ, आचो रेणो छ। करताणी जतरी वेळ मळी, मार लार खूप काम छ। म बाया मनक्या छू, तम से मालक छो। मन पूछेवाळो छ, तमेन कोई पूछेवाळो छे छा? हा। कोनी बोलन चालन, म आंगेतीच केतो चलाऊं छू। हा। ओर सारू बोलो सेवालाल महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय गो। चालो, मारुती महाराज, मारुती महाराज ढोळकेवाडीकर।